न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम तुं'दा स्वागत ऐ। तुसें सनाई ओड़चै कि पिछले दिनें कठुआ जिले दे बिच अलग-अलग जगह जेह्ड़ी ऐ बादल फटने दी घटना सामने आई, जेह्दे कन्नै सत्त लोकें दी मौत होई, केईं लोक जेह्ड़े जख्मी होई गे। गल्ल करिए घाटी इलाके दी, ते इत्थै जेह्ड़ा रिहैब सेंटर जेह्ड़ा बनाए दा, राहत सेंटर बनाए दा, उत्थै तुस दिक्खा करदे ओ कि साढ़े कुछ भ्राऽ उत्थै ठैहराए दे न। लगभग 150 दे करीब जेह्ड़ा, जि'यां कि प्रशासन दी तरफा आखेआ गेआ हा, फैमिलीज गी इत्थै खाना पीना सब उपलब्ध कराया जा करदा। केह्-केह् दिक्कतां, किस दौर च एह् लोक गुजरे न, इ'नें पुच्छना। हालांकि अस उस लोकेशन पर गेदे हे, जोडा दे बिच इक बी घर दी इक इट्ट बी उत्थै नेईं बची ऐ। इ'नें पुच्छने आं। चौधरी साहब, केड्डा बड्डा संकट हा और इत्थै कि'यां र'वा दे ओ? सर, बहुत बड्डा हादसा होया साढ़े कन्नै। रातीं 9-10 बजे बारिश लग्गी, असें 10-11 बजे बारिश तेज होई ऐ, पानी दा बड़े बहाऽ, बड़े तेज कन्नै पानी आई गेआ। पानी आने दे बाद असीं कुसै पासै नेईं नट्ठी सके। पानी होई गेआ, पानी जिसलै पानी ज्यादा, पानी दे कन्नै कन्नै पूरी प्हाड़ी गै चली पेइयां। प्हाड़ी चलियां ते घर दबोई गे। मेरा भ्राऽ दा घर हा पिच्छें, ओह्दा इक बेटा चली गेआ। ओह् आपूं बी पानी दे बिच रुढ़दा रुढ़दा पस्सी दे बिच आई लग्गा थोह्ड़ा थल्लै। असें उत्थै फड़ियै खिच्ची लेआ। ओह्दे बच्चे निक्के, तिन्न कुड़ियां हियां ते इक ओह्दी घरै आह्ली ही, उसी बी खिच्चियै बाह्र कड्ढेआ। और असें थोह्ड़ी बारिश थोह्ड़ी घट्ट होई ते असें कोई नस्सने दी कोशश कीती पुलै दे वास्ते। फिर मुड़ के जोर दी बारिश होई, बद्दल फट्टेआ मुड़ियै, दोबारा मुड़ियै जिसलै पूरी प्हाड़ी दी प्हाड़ी चलियां, असें 112 पर बी काल कीती। उसलै रातीं कोई पुज्जेआ निं, कि चारे तरफ रस्ते बंद होई गेदे हे। जिसलै सवेरे अस पुज्जे, असें दिक्खेआ कि वाकई तबाही सवेरे बड़ी होई। सारे पुज्जे और साढ़े पिंडे दे ग्रां दे लोक ओह् बी I पुज्जे, जेह्ड़े पुलिस दे बी ओह् बी I पुज्जे। सवेरे एह् फोर्स आई पुज्जी। सवेरे बड़ा सारा, चलो, लोऽ लग्गी ते उसलै पुज्जे। कोई रस्ते दा कोई ढंग निं हा उत्थै पुज्जने दा, कोई चारों तरफ रस्ता बंद, बड़ा मुश्कल हा। हून तुसें इत्थै लिआए दा ऐ, इत्थै कोई सुविधा मिला करदी ऐ? इत्थै खाना असेंगी मिला दा, पीने गी मिला दा, पानी ठीक मिला दा ऐ, देआ दी एडमिनिस्ट्रेशन। सरकार गी केह् आखना चाहगे हून तुस? असें इ'यै मंग करने आं, साढ़ा उत्थै जीना नेईं रेहा, नेईं जमीन रेही, नेईं घर रेहा, नेईं कोई कक्ख निं मिलेआ सानूं उत्थूं। एह् तन दे कपड़े एह् मिले न सानूं, होर कक्ख निं मिलेआ। अस इ'यै मंग करने आं, सानूं कोई कनाल कनाल जगह कुतै बैठने ताईं दित्ती जाए। असीं उत्थै कोई मजदूरी करियै, मेह्नत करियै असें अपना बच्चें गी पालने आं और साढ़ा गुजारा होई जाए, कनाल कनाल जगह दित्ती जाए। एहो ही मंग करने आं असीं सरकार अग्गें, एहो ही मंग। तुसें सनाई ओड़चै कि न्यूज़ 18 इक वाहिद ऐसा चैनल ऐ जेह्ड़ा सारें कोला पैह्लें उत्थै पुज्जेआ हा और अस इ'नें लोकें दे ओह् मंजर, ओह् दर्दनाक मंजर बी उत्थै दिक्खेआ। इक बी इट्ट कुसै घर दी, ना कुसै घर दी उत्थै छत्त बची। तबाही बहुत ही बेहद दर्दनाक ही। साढ़े कन्नै चौधरी साहब जुड़ा दे न, इ'नें पुच्छने आं। चौधरी साहब, अज्ज तुस इं'दा पता लैन इत्थै पुज्जे ओ। घटना वाकई बड़ी दुखदाई ही, उं'दी भरपाई नहीं कीती जाई सकदी, पर कि'यां इत्थै राहत देने दी कोशश? न्यूज़ 18 ने बड़ी मेह्नत कीती, सारे लोकें गी दस्सेआ, ओह् स्पाट बी दस्सेआ, एह् राहत सेंटर च बी जनाब होरी आए, तो बड़ा थुआढ़ा शुक्रिया अदा करने आं। सर, गल्ल एह्, विक्टिम जेह्ड़े ऐ, फैमिली जेह्ड़ी ऐ, इत्थें ही ऐ मौजूद ऐ जनाब हुंदे कोल। जेह्ड़ी उत्थूं दी हालत जनाब होर बेहतर जानदे ऐ कि रात दे समें दे बिच एह् अपने घर दे बिच घिरी ऐ और बड़ा इ'नें रोया, रड़ाए, चलाए, भी सानूं बचाया जाए, लेकिन एह् बरकत बेचारे इं'दा बेटा हा जां इं'दे जेह्ड़ी फैमिली ही, ओह् लोक फसी गे बड़ी मुश्कल कन्नै। लेकिन जेह्ड़ी साढ़ी रेस्क्यू टीम ही, ओह् सवेरे ही पुज्जी सकी। तकरीबन तकरीबन ओह् जिसलै अच्छी खासी लोऽ होई गेदी ही, फिर ओह् पहुंची गे उत्थें। सर, हून असीं इत्थें इं'दा पता लैन आए दे आं, वक्तन फोक्तन सारे लोक आए दे ऐ। तो असें जेह्ड़ी इं'दा, असें लोक जेह्ड़े आ ने आं, असें इं'दी ओह् वक्त ते वापस लेआई निं सकदे। जेह्ड़े लोक साढ़े कोला चली गे, असीं रब्ब अग्गें दुआ करने आं, रब्ब उ'नें जन्नत च जगह देऐ और इं'दी जेह्ड़ी फैमिली ऐ, उ'नेंगी सब्र देऐ और हिम्मत देऐ। तो एह् इं'दी इक लोकें दी डिमांड ऐ कि कम से कम जो लोक बचे हैं, कम से कम जितने लोक बचे हैं, तां सानूं इक जगह जेह्ड़ी ऐ उत्थै रैह्न आस्तै दित्ती जाए। असें अपने बच्चें गी पढ़ाई सकचै, उ'नेंगी तालीम देई सकचै, सानूं कनाल कनाल, 10-10 मरले, 1.5-1.5 कनाल जगह जेह्ड़ी ऐ ओह् रैह्ने गी दित्ती जा, क्योंकि ओह् जमीनां जेह्ड़ियां न, उस गल्ल गी एज पर रेवन्यू रिकार्ड में बी थोह्ड़ा बहुत जानना, भी ओह् जमीनां जेह्ड़ियां इं'दियां बहुत परानियां मालकियां हियां। और ओह् टोटली जमीन जेह्ड़ी ऐ ओह् खत्म होई चुकी ऐ। ना ते इं'दे ओह् घर न, ना ते ओह् जमीन बची ऐ, ना इं'दा माल मवेशी बचेआ। उत्थै बापस जाना रिस्क ऐ पूरा। नहीं सर, हाँ जी जी, बिल्कुल। उत्थै सर बंदा जाई नहीं सकदा उत्थै बिल्कुल, क्योंकि उत्थै रैह्न दा जेह्ड़ा तौर तरीका हून उत्थै रेहा नहीं ऐ। और इं'दे कन्नै जेह्ड़ा बचेआ ऐ, ओह् तन कन्नै थोह्ड़े बहुत फट्टे कपड़े ही इं'दे कोल बचे ऐ, होर इं'दे कोल कोई चीज उत्थों जायदाद जां कोई चीज पैसा धेला इं'दे कोल बचेआ निं ऐ। इस वास्तै साढ़ी बरादरी दे तौर पर और इं'दी फैमिली दी तरफों साढ़ी एह् सरकार अग्गें गुजारिश ऐ कि इ'नेंगी जगह दित्ती जाए और जितना इ'नेंगी होई सकै मकान आस्तै जगह दित्ती जाए और मकान दित्ता जाए और जिन्ना इं'दे आस्तै कोई माल मवेशी वास्तै जां इं'दा कोई जेह्ड़ा बी कोई कंपनसेशन इ'नेंगी दित्ती जाए। इस तक मिलेआ कोई कंपनसेशन? नेईं, अजें तक ते कुछ निं ऐ, लेकिन पार्टी तरफों कुछ साढ़े राजीव जसरोटिया साहब होरें बी अपनी तरफों कुछ अनाउंस कीते दा ऐ। जि'यां चीफ मिनिस्टर साहब हुंदे तरफों उ'नें बी 2-2 लक्ख रपेआ पर फैमिली, जां जसरोटिया साहब होरें बी लक्ख लक्ख रपेआ पर फैमिली उ'नें अनाउंस कीते दा ऐ। चलो, असी यकीन रक्खने आं भी ओह् इ'नेंगी मिली जाग। लेकिन ओह् बाकी साढ़ी गुजारिश ऐ कि इ'नेंगी उत्थें रैह्न वास्तै जमीन जेह्ड़ी ओह् बहुत जरूरी ऐ, क्योंकि होर किते जाई निं सकदे। अगर इस सैंटर च बी एह् रैह्नगे ते किन्ने गै दिन रैह्नगे? ते तां कि ओह् कल उस जमीन च छोटा मोटा मकान बनाइयै ते अपने बच्चें गी रक्खी सकन। जै हिंद, जै भारत। बिल्कुल, उस तबाही दा जेह्ड़ा मंजर ऐ, ओह् में शब्दें कन्नै बयान नेईं करी सकदा, क्योंकि ओह् तबाही जिसलै होई, ओह्दे कुछ घैंटे बाद अस बी उत्थै पुज्जे। बेहद, आखी सकने आं कि बेहद ही खतरनाक रस्ता, बेहद ही जेह्ड़ा हा पत्थरें कंटीले जेह्ड़े रस्ते पार करियै उत्थै पुज्जना होएआ। और तुसें सनाई ओड़चै कि कुछ बी उत्थै नेईं बचेआ। एह् ओह् लोक न जि'नें अपने गी खोया, जि'नें लोकें दा घर दा तिनका तिनका कमाइयै, क्योंकि एह् जेह्ड़ी गुज्जर बरादरी ऐ, एह् दुद्ध बगैरा बेचियै गै परिवार चलांदी ऐ। इं'दे मवेशी बी चली गे, जानवर बी चली गे, और असें उत्थै दिक्खेआ कि फसल लग्गी दी ही, ओह् बी तबाह होई गेई। और इं'दा गलाना ऐ कि उत्थै बापस निं जाना चांह्दे, उस तबाही गी याद निं करना चांह्दे। और इं'दी लगातार मंग ऐ कि इ'नेंगी कुतै प्लाट देइयै इं'दी अलग कलोनी बसाई जाए, तां कि फिर कोला जेह्ड़ा अपना जीवन यापन एह् उन यादें गी भुल्लियै ते अपना जीवन जेह्ड़ा दोबारा शुरू करी सकन। उम्मीद कीती जाई सकदी ऐ कि जि'यां घोशना कीती जा करदी ऐ कि रिलीफ दित्ता जाग, इमीडिएट रिलीफ जेह्ड़ा इ'नें लोकें गी दित्ता जा, तां कि इं'दी दिक्कतां जेह्ड़ियां थोह्ड़ियां घट्ट होई सकन। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ थमां चरण।